सब ठीक बा ना? बाबू साहब ही रघुआ से कुछ बात करे के चाहत बड़न। हाँ? एली तू लोग जा। हम कहत रहनी तू लोग के ये लड़का ठीक नहीं खेबा, कहले रहली ना, फिर भी ना मान ले तू लोग। सब गलती तू लोग के बा। और रहल बहू, छोड़ी मत एकरा के। हमने से झूठ बोल ले रहे कि तू संजना से प्यार करे ले। संजना से ना, तू अंजलि से प्यार करे ले। संजना के तू धोखा दे ले। ये खातिर हमारे घर में आए रहे, ये खातिर हमारे दिल में जगह बनाई ले, ये खातिर हमारे दिल दुखावे खातिर, ये खातिर हमारे घर में आए ले तू, ये खातिर हमारे घर में आए ले तू, ये खातिर और मारी, ये खातिर मार के बुआ दिए। पुलिस कहीं देखे, आज तोड़ा के ना छोड़ा, ना छोड़ा तोड़ा के आज। हमारा दिल तोड़ ले, हमारा विश्वास तोड़ ले, हमारा बेटी से खिलवाड़ कर ले, हमारा बेटी से खिलवाड़ कर ले, हमारी बेटी के साथ। नमक हराम, मार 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 चाहिए लोगन। ये हमार बेटा हो, हम एक असली बाप भाई। यदि ना रहे तो आज ही दुनिया में राउर बेटी भी ना रहे। रघुआ लोगन ने करी हाल कर रहल बानी। रघुआ लोगन के शर्म आवे के चाहिए, शर्म आवे के चाहिए। अगर हमार बेटा इतना ही गुनाहगार बा तो मार दे करा के, मार दे करा के, मार दे करा के। सुनी लो, जल्दी चलिए लोग। करण और रोकर गुंडा संजना के उठा ले गए ले। बचा ली संजना के। चिंता ना करो। सारे साहब, अरे सोचत का बानी, चली चली चली। कोई ना जाई, संजना के होकर प्यार ही बचा के लाई। बेटा राज उठ, आज तोरा के उठे के पड़ी। तोहरा के हमार प्यार के कसम बा। रास्तों के तोरा प्यार के कसम बा। तोहरा के संजना के प्यार के कसम बा। तू हमार दबाए धवा उठा। जब ई राम प्रतापा के बेटी के इज्जत के चिथड़ाऊ का गलती रहे हमार बाबूजी के? बस एक मामूली सा रेप कैले रहले ना, तू खातिर हमारा बाबूजी के मरवा देलस। आज उस सरव के पता चली कि रेप का होला।
कैले रहनी न तोरा के हैं कि संजना से दूर रहिए। संजना संभाली आपन अमानत। हो सके तो हमरा के माफ कर दे राजा बेटा, हम तोहरा के समझ न पाइने, तू हमरा के माफ कर दा। बस बाबूजी,
आओ बेटा। बकरिया गाभिन रहे बियाली की ना बियाली।